जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आप मन देखे हो कि पतिदेव हर घूमे ल गे रहिस हे, तो जाते हुए दिखाए हों और रास्ता में जो ओमन ह खाना पीना बनाए थे, वो वाला ब्लॉग भी आप मन ला देखे ल मिलिस हावे। और साथ में टीला दीपाली बनाए रहिस, तो वहू मन ला छोड़िस हावे एक दिन पहली, तो ओला भी इहीच में ऐड कर देंव, 2 दिन के रहिस संगवारी हो। और ये तीसरा हरे जो ओमन हर घूमे बर गे हे, तो घूमे ला गे रहिस हे संगवारी हो कान्हा किसली एमपी के, है ना, पार्क में, नेशनल पार्क में। तो वहाँ बोलथे कि मतलब कि हर प्रकार के जानवर हावे ऐसे करके, तो का का देखिस, अब मैं तो नहीं गे रहे हूँ संगवारी हो, तो वो गे रहिस हे और का का वहाँ दिखिस ओला, तो चलो वीडियो में एंजॉय करथन। और बताना संगवारी हो कमेंट करके कि कौन कौन वहाँ जाके घूम के आ चुके हो कान्हा किसली, और हमू मन जाबो ऐसे करके सोचत हन, लेकिन देखथन कब जाना होथे। लेकिन पतिदेव हर पहले घूम के आगे, फ्रेंड मन के साथ में एंजॉय करके आ चुके हे ओहर, जो कि आप मन देखे ही हो। और फुल एंजॉय रहिस हे 2 दिन, हाँ 2 दिन रहिस मतलब कि, और तीसरे दिन वापिस आ गे ओमन हर, तो ज़्यादा दिन के टूर नहीं रहिस हावे, काबर कि जाना मतलब वहीच रहिस हे, तो अउ ज़्यादा लंबा कहीं अउ नहीं घूमिस हे, सिर्फ वहींचे ला घूम के आइस हे। तो चलो ज़्यादा देर गोठियाव नहीं, बहुत ज़्यादा एती तेती लंबा हो जाही संगवारी हो। तो चलो आप मन ला आगे वीडियो पतिदेव जो बनाए हे ना, लेकिन वॉइस ओवर ओला करना रहिस संगवारी हो, मतलब कि वॉइस ओखर रहना रहिस हे, लेकिन ओहर कुछ बोलिस हे नहीं है, तो मिही हर आप मन ला मतलब कि दिखाहूँ जहाँ जहाँ मोला वॉइस ओवर करना रही संगवारी हो, तो फिर करहूँ, और काबर कि थोड़ा बहुत आप मन के भी इंजॉयमेंट होही ना, पिक वगैरह भी सेंड कर दूहूँ, वीडियो में बीच बीच में लगा दूहूँ, है ना। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में आगे बने रहो और इंजॉय करो। बहुत ही सुंदर खूबसूरत मतलब कि नेचुरल जगह हरे, और नेचुरल जगह तो आप मन ही जान सकते हो, है ना, प्राकृतिक के जो रीत है, प्राकृतिक के जो हे अपन एक खूबसूरती, वो अलग ही नज़ारा रहिथे। तो चलो देखो और इंजॉय करो, बने रहो कंटिन्यू। संगीत। तो नया गांव बाहर निकलते भी देश नहीं तीसरे। यहाँ पे ओमन ह जिप्सी लगाए हे और जिप्सी लगा के घूमत हे संगवारी हो, काबर कि नेशनल पार्क हे, बहुत बड़ी ही पार्क हरे बोलथे एहर, तो पैदल तो घूम नहीं सके और इतना बड़े पार्क में पैदल कोई घूमना भी नहीं चाहिए, है ना, धके बर। और पूरा पार्क ला घूमना है तो कहाँ से घूम सकबे? तो संगवारी हो देख सकथव, ओमन ह सबो झन आए हे, ये मस्त झील हे, एकदम प्यारा से इसे करके बतात रहिस हावे। मैं जाए रहतेंव त मैं हर बतातेंव संगवारी हो, सामने से वो अलग हे, एमन अतना झन रहिस, लेकिन कोई भी मतलब कि बोलना रहिस ना, जानत हे ब्लॉग बनत हे, फिर भी कोई नहीं बोलिस हावे संगवारी हो, तो पतिदेव भी कुछ नहीं बोले हे। तो मैं आप मन ला बतात हूँ कि एकदम प्यारा झील हे और यहाँ पे मन पिक वगैरह लिही और देख सकथव प्राकृतिक के खूबसूरती, एक अलग ही ओकर खूबसूरती हे संगवारी हो, का ही बोले जाए, दिल खुश हो जाथे, है ना। प्राकृतिक के जो भी हे, चाहे पानी, झील, झरना, तो एमन जिप्सी में फिर वहाँ से निकल के और आगे घूमे ला जात हे। देख सकथव आप मन हर कौन कौन गे हो, तेला कमेंट में जरूर से बताहू। तो चलो आगे मैं ना म्यूजिक लगा देता हूँ, प्लीज यूट्यूब में कॉपीराइट ना आ जाए। म्यूजिक के साथ ज़्यादा मजा ही संगवारी हो, चलो म्यूजिक के साथ एंजॉय कराओ आप मन। संगवारी हो, देख सकथव बारासिंघा, हिरण और बहुत कुछ देखेन बोलथे। और बाघ वाघ में यही ले सोचों संगवारी हो कि का बोलथे, ये नील गाय हरे संगवारी हो, देख सकथव, जूम करके दिखाथे पतिदेव जी हर। और ओला ही बोलना रहिस ना का का चीज हरे, तो अउ ज्यादा मजा आए रहतिस, बट कुछ भी नहीं बोलिस। अउ मोला वैसी वीडियो में देखे हों तो फिर बतात गिस हावे कि देख सकथस ये जंगली भैंस, नील गाय, ये सब चीज रहिस हावे। अउ पूरा खुला ओपन में है, जैसे हमन भिलाई गे रहेन संगवारी हो तो सब पूरा अंदर में रहिस हे ना, मतलब कि बंद रहिस हे ओमन हा कि कुछ नुकसान ना पहुँचाए ऐसे करके। लेकिन यहाँ ऐसन कुछ नहीं है संगवारी हो, पूरा ओपन है बोलथे। अगर बाघ भी आ जाए, शेर आ जाए, कुछ भी आ जाए तो पूरा ओपन है। लेकिन ना कुछ नहीं करबे तो वहू मन ह कुछ नहीं करे ऐसे करके बोलथे। और देखव आप मन हर, बहुत सारा नील गाय, भैंस, जंगली भैंस, बहुत सारा कुछ कुछ हावे संगवारी हो। और यहाँ पे हिरण तो बहुत सारा ही दिखिस बोलथे। और ये हरे शायद तक नील गाय है ना, तो जूम कर करके दिखात हे। और महू हर एती तेती हो जात हों संगवारी हो, थोड़ा से इग्नोर कर देहू आप मन हा, कुछ गलती होत होही, आप मन तो घूमे हो तो आप मन ला खुद पता होही। तो यहाँ पे मैं हर और थंबनेल ला भी लगाए हों, ए बार के थंबनेल कैसे लगत हे तेन ला भी कमेंट करके बताहू। पिक मन ला भी सेंड कर दे हों संगवारी हो, वो मन ला एंजॉय करहू और भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय।